वाली है यार, ट्रेन इस पे नहीं चलेगी, ट्रेन इस पे चलेगी, ठीक है? 1 मिनट मोर जान, मैं कटोरी धर के आत हूँ ट्रेन आए से पहली ना। ए छोटे भाई रे, सुन तो, आज पताल के चटनी मत पीस, आज पुदी के चटनी खाबो। ट्रेन इस पे चलेगी तो देखते हैं कितना मजा आता है। उसका भार मैं रोकना चाहती हूँ दोस्तों। देखत हव, ट्रेन के भार ला रोकहूँ कहत जात तो रही, बेर लौड़ा झांट चांट के दू चानी हो जही पुदी ह। मतलब हाफ पैंट लड़का बैठा उधर है, उसको बोल रही हूँ कि लोगे, वो बोल रहा है, कुछ बोल ही नहीं रहा है वो। अगर वो बोल लेगा तो उसको पक्का मैं दे दूंगी, कसम से। अरे त ओखर जगह मोला रख के तो देख, अउ मोला कही लेबे, अरे दे ना वो, ओतना ल तो मैं खोजत हूँ। वन टू थ्री में गांड मारो फ्री में। नहीं, तोर खजरी ल देखते हुए मोला अइसे प्रतीत होवत हे, आप मन के बुर म दाद हो गे हे। त ना तोर दाद खाद खुजली के एक इलाज बतात हंव मैं, हरियर धनिया अउ मिर्चा ल पीस के तेल म घोर ले अउ छाप दे लौड़ा पुदी म। अरे मोला समझ नहीं आ लौड़ा, इन कहाँ ले आथे इंस्टाग्राम म, हम पागल हो जाथन, कतेक ला रोस्ट करबो रे, हैं? हद होथे लौड़ा चौधरीगिरी के।